हाय हेलो फ्रेंड्स, मुई आपनकर होस्ट पवन कुमार आपनकर चैनल डिजिटल ट्रैवलर के मुई आपन के स्वागत करुचे। तो फ्रेंड्स, आज गोटे एमती जगह के जिमा बहुत फेमस पिकनिक स्पॉट है आ गोटे बढ़िया सुंदर ब्यूटीफुल वाटरफॉल है जेनटा कि आमर कोक्सरा ब्लॉक रो भितरे गाँव गोटे जगार अच्छे जेनटा कि डोकरीचंचरा। तो आज से पिकनिक स्पॉट जिमा फ्रेंड्स आउ केते एंजॉय करुचन लोग सेटा के देखमा नेचर के काना माने अनुभव करुचन से जिनस माने आज आपन के देखेबी हमर ई चैनल रे आउ बहुत सुंदर वीडियो उठावा के जाउचे, प्लीज देखन। तो फ्रेंड देखन इटा जेन देखुचन मोर पजाड़े इटा होचे छोट डोकरीचंचरा है जेनटा कि हमर छोटिया वाटरफॉल है। तो तलके जिमा देखमा आ गोटे बहुत बड़ वाटरफॉल अच्छे जेनटा कि बहुत बढ़िया लगवा जेन लगी डोकरीचंचरा फेमस है। तो मोर आज आवाज से क्लियर नहीं थी जेहेतु टिके बहुत माने नॉइज होचे आउ बहुत लोग पिकनिक लगे आइसन फ्रेंड्स मुझे देखे आपन के देखबन आउ देखबे बहुत भीड़ अच्छे आज आउ देखन आउ एंजॉय करो। तो फ्रेंड्स देखुचन अधा बाट मुई उतरी कि आसली ना आउ अधा बाट अच्छे। तो चलन देखमा बहुत बढ़िया लगवा आज वीडियो में आपन के दौचे एंती वीडियो। तो देखमा चलन वाटरफॉल केंती अच्छे पूरा तलके उतरिले का पूरा दिसबा हमके आज पूरा आपन के डोकरीचंचरा
फुल वीडियो मुझे आपन के देवी। चलो तो फ्रेंड्स देखुन मोर पछाड़े जेनटा अच्छे इटा ही आमर जेनटा कि डोकरीचंचरा कहूँ आउ देखन इटा किसी ना भी 200 फुट उपरू मोर हिसाब से पानी पड़ूवा गोटे आम अनुमानिक गोटे जदि धर्मा बेले आउ बहुत बढ़िया लगे फ्रेंड्स इनर नेचर बहुत बढ़िया लगे मुई जेन जगह अच्छे ये पाखु माने एतकी फ्लो होते माने वाटरफॉल जेनटा पड़ूचे पानी एतकी जोर माने यहाँ होचे छिटका होचे मते मोर तो पानी तार मैंने आसुचे आउ इनर पवन गोटे बहुत बढ़िया लगुचे इनर जगह गोटे बहुत बढ़िया लगुचे माने तलके भी आसबार लगी रास्ता नहीं थी किंतु एबे 2 वर्ष तले मुझे आसती किंतु एबे जेन आसीचे आमर प्रेजेंटली जेन एबे बहुत बढ़िया होना अच्छे रास्ता आउ बढ़िया माटी रास्ता पथर रास्ता करना बनई तलके आसबार लगी बहुत प्रोब्लेम होता देखन एंजॉय कर। फ्रेंड्स मुझे आज ये वीडियो के इन्हें रखुचे तो आपण मान के केमती लगला कारण से तो निश्चय कमेंट माध्यम रे बतेबे आउ चैनल के लाइक करन सब्सक्राइब करन आउ बेल आइकन निश्चय दबाई देवे फ्रेंड्स जेनथि लई कि हमर नुआ नुआ वीडियो आपण माने पाई पारबे रहिली जुहार।